चलो मन बंसुरी बजाए जी हाँ मोहना रे, राधा रानी नाचे रुम झुम। रास रचाए कन्हैया सुवना रे, मिरदंग बाजे रुम झुम। मोर सुवना मिरदंग बाजे रुम झुम। तरी हरी नाना रे नाना, मोर सुवना तरी हरी नाना रे नाना ना, तरी हरी नाना रे नाना, मोर सुवना तरी हरी नाना रे। ये चैनल ला लाइक सब्सक्राइब करहू और जितना भी कलाकार मन के मैसेज ये में दिए जात हे, सब शेयर करहू, ताकि पूरा जन तक हमर जो है संदेश वो पहुंच सके। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं गुलशन देवांगन अउ आप मन देखत हो सीजी नेटवर्क। तो संगवारी हो, आज हमन आए हवन एक जगह पे, उतई के नज़दीक एक डोंडेरा गांव हवय, जहां पर चाय चौपाटी एक बहुत अच्छा जगह है, आप मन देख सकते हो बैकग्राउंड में। तो संगवारी हो, हमन यहाँ पर एक जी म्यूजिक लेबल के दो बड़े सिंगर मन से गोठ बात करबो, मोनिका वर्मा जी और तोशांत कुमार जी से चर्चा करबो। अतेक अच्छा अच्छा गाना जो सुघर परोसत हे छत्तीसगढ़ में, आज के युवा वर्ग मन वो जो गाना ला बहुत पसंद करत हे। तो हमन सीधा चर्चा करथन तोशांत कुमार जी से। सर, आप मन के स्वागत है चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जितना हम जम्मो संगवारी हमन ला देखत हे, ओमन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हमर साथ एक झन अउ सिंगर हवय, मोनिका वर्मा जी, जेकर गाना घलोक अब्बड़ धमाल मचात हे छत्तीसगढ़ में। आप मन के भी स्वागत है चैनल में। सबो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो तोशांत जी, बताओ आप मन के जो गाना, तीन ठन गाना रिहिस मोर मन, और एक कौन सा गाना बता रहे हो आप मन? तोर सुरता गाना, अइसन टाइप के आप मन अच्छा अच्छा गाना लाए रहे हो। और अभी एक ठन एवीएस क्रिएशन भी गाना है, हाँ। जो बड़ सुघर है, जो टिकटॉक स्टार एक्टर हवे, इंदुवती जो नाम से हवे, रांझा रे जो गाना हवे। तो आप मन ह, सबसे पहले तो हमन आज थोड़ा सा एंटरटेनिंग करबो, गाना सुनबो आप मन के। मोर छत्तीसगढ़ी चैनल, मतलब जी म्यूजिक छत्तीसगढ़ में मोर पहला गाना जो तोर सुरता रिहिस, आप मन बहुत पसंद करे हो, ओकर बस धन्यवाद पहली बोलत हूँ आप मन ला। वो गाना रिहिस तोर सुरता। एक एक्सपेरिमेंट करे रहेन हमन ह, वो एक्सपेरिमेंट सक्सेसफुल होइस, पूरा हर छोटे बड़े, बुजुर्ग, दादा दादी सब लोग गाना बहुत पसंद है। तो गाना दो लाइन मैं आप लोग सुनात हूँ। का बतावंव तोला सुरता आथे मोला, तहीं दिल मा समाए मोरे ना। तोर भोली सूरतिया माथा मा चंदा कस बिंदिया, मोला काबर जगाए रतिया मा। रहिथों मैं, खोए रहिथों मैं, ए गोरी मैं तोरेच सपना मा। कहिथों मैं, तोला कहिथों मैं, तोर से कतका मया करथों ना। का बतावंव तोला सुरता आथे मोला, तहीं दिल मा समाए मोरे ना। धन्यवाद। बड़ सुघर गीत गाए हो आप मन। अउ मोनिका जी, आप मन के भी घलोक अब्बड़ बड़ गाना है, आप मन भी दो चार लाइन गा के बताओ। हमर दर्शक मन ह बिकट कमेंट करत रहिथे कि हमन ला गाना सुनना है ऐसे टाइप से। मोर जो सबसे पसंदीदा गाना है जी म्यूजिक छत्तीसगढ़ में, जो अभी अभी करंटली रिलीज होए हे, जेकर नाम है मन मोर झूमे, ओकर मैं दो लाइन आप ला सुनाना चाहूँ। मन मोर झूमे रे संगी, बस तोला ढूंढे, देखे बर तोला नैना ह तरसे, तोला कैसे बतावंव मैं मोर दिल के बात, तैं कहि दे रे संगी, आ जाहूँ तोर पास। मन मोर झूमे रे संगी, बस तोला ढूंढे, देखे बर तोला नैना ह तरसे। धन्यवाद। बड़ सुघर गीत हवे अउ अच्छा धमाल भी मचाए हे गाना ह। तो तोशांत जी, आप मन ह एक चीज बताओ कि कैसन टाइप से स्टार्ट हो रहिस आप मन की ये जो जर्नी है, बोले जाए तो सिंगिंग करियर जो है, कैसे स्टार्ट हो रहिस हे? शुरू से का है, मैं गाँव रहा पहली, और पढ़े बर भिलाई आया, ओकर बाद पढ़ाई वढ़ाई करे, ओकर बाद सिंगिंग और शुरू से अच्छा लगत रहिस हे करना, मतलब चाहत रहे हूँ, लेकिन प्लेटफॉर्म अतेक मिलत नहीं रहिस हे। तो पढ़ाई करके मैं बीआईटी दुर्ग में प्रोफेसर बन गया, IT department में। और ओकर बाद हिंदी गाना शुरू करे 2018 में, तो अच्छा रिस्पॉन्स रहिस हिंदी गाना से। ओकर बाद मोला लगिस कि अपन, मोला फोक सॉन्ग बहुत पसंद है शुरू से ही, तो मैं सोचेंव कि फोक सॉन्ग से शुरू करूँ, लेकिन अभी देखे हो यूथ मन बर नया, थोड़ा नया पैटर्न के गाना भी, पहली नया पैटर्न के गाना अभी लगातार लात हूँ, ओकर बाद फोक सॉन्ग में भी थोड़ा हमन बहुत सारा प्लान करके रखे हन, ओला करबो। अब देखो आगे कैसे रिस्पॉन्स आता है। अभी तक तो बड़े अच्छा रिस्पॉन्स आता हमन ला। अच्छा मोनिका जी, दर्शक मन ज़्यादातर चैनल में आत रहिथे, तो दर्शक मन कलाकार के ज़्यादातर पारिवारिक पृष्ठभूमि, एजुकेशन, कैसन टाइप से बैकग्राउंड से आए हो, कैसे आगे बढ़े, एला ज़्यादा जाने की कोशिश करथे कि ओकर मन के चाह रहिथे। मैं जो हूँ वो बहुत ही गांव घराना से ही हूँ, गांव से निकले हुए लइका हरव, है ना। घर पे भी संगीत के बहुत माहौल है, तेकर सेती आज गाना गा पात हूँ। बहुत सपोर्ट करिस हे, तेकर वजह से आज आप मन के प्यार मिलत जात हे और थोड़ा से अच्छा मुकाम पर हासिल करत हन हमू मन ह। और पहली तो महू हिंदी गाना में बहुत इंटरेस्ट लेवंव, बहुत ऑडिशन दिलाएंव, मुंबई गेंव सारेगामापा, the voice of India, कई जगह सेलेक्ट भी होए हंव। मुंबई में कुछ दिन स्ट्रगल करे हंव, ओकर बाद बहुत ज़्यादा भेदभाव भी होए कि आप छत्तीसगढ़ से आए हो, आप नक्सली इलाका से आए हो, बोल दिस, बहुत बुरा लगिस हे। लौट के आ गेंव छत्तीसगढ़। मैं बोले अपन माटी बर काम करहूँ, अब माटी बर काम करत हंव, आप मन के सपोर्ट मिलत हे बस। दर्शक मन ये भी जानना चाहते कि रवैया कहाँ के रहिथे आप मन? मैं जो है वो भिलाई 3 के पास के सोमनी गांव के निवासी हरव और ख्वाहिश रहिस हे कि अपन गांव के, अपन राज्य के नाम ला रोशन करव। आज वो चीज़ सक्सेसफुल होवत हे। हाँ, ये बात बहुत अच्छा बात है कि यहाँ के आर्टिस्ट मन बाहर जाथे, वहाँ पर अपन परफॉर्मेंस दे आथे, कहीं जगह रिजेक्शन झेले ले मिलथे, कहीं बहुत सारी ऐसी चीज़ होथे, पर अपन छत्तीसगढ़ के माटी के लिए काम करना, ये बहुत काबिल तारीफ वाला जो बात होथे, गौरव के बात है हमर लिए तो, कि हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन अब और यूथ मन अब काम करे चालू करे अपन छत्तीसगढ़ पर, तो छत्तीसगढ़ के भविष्य जो है बहुत सुनहरा हवे। तो तोशन जी, आप मन के अभी तक की जो बोलना चाहिए अनुभव कैसे रहिस हे कि बहुत सारे क्षेत्र में डील करे हो आप मन, एक जैसे बाय प्रोफेशन प्रोफेसर भी हवो बीआरटी कॉलेज में, तो कैसे टाइप से डील करे हो कि एक्सपीरियंस आप मन के कैसे रहिस हे कि अपन स्टार्ट करथन तो होथे कि बहुत सारा परेशानी आथे? परेशानी तो देखो, मैं कहा शुरू से ही ना, जब मैं गंडई क्षेत्र के हरों, तो शुरू जब बीआईटी ज्वाइन करे ना, तो मोला लगिस कि यार हिंदी में बात करे लगही, इंग्लिश में बात करे लगही, लेकिन ना मैं शुरू से ही मैं सोचेंव छत्तीसगढ़ी में बात करना चाहिए। मतलब वहाँ जितना फैकल्टी है ना, चाहे बंगाली रहे, चाहे बिहारी, ओकर से छत्तीसगढ़ी में बात कर देता हूँ सीधा। तो मैं शुरू में लगिस कि छत्तीसगढ़ी में बात करूँ तो मन थोड़ा है नहीं करही ऐसे के, लेकिन मैं सोचेंव कर, लेकिन इतना सपोर्ट, दूसर राज्य के आदमी मन भी आके छत्तीसगढ़ी लैंग्वेज खुद बोलथे कि हमला सीखना है, हमला सीखना है। तो मैं कहूँ अपन माटी बर काम करे लगही, मोर छइयाँ भुइयाँ वाले बहुत बात हो गई। तो मैं हिंदी गाना ला ड्रॉप करे हूँ अभी फिलहाल। ओकर बाद छत्तीसगढ़ी चालू करत मोला लगिस कि थोड़ा हो सकत है पब्लिक मन के रिस्पॉन्स अच्छा नहीं मिली का ऐसे के, लेकिन पब्लिक के रिस्पॉन्स अच्छा मिलिस हे। माटी बर काम करबे, संस्कृति बर काम करबे, तब तो पब्लिक रिस्पॉन्स करही। अच्छा, अभी आप मन एक ठक गाना गा रहे हो, तो का होथे, हमर करियर के कैसे गाना होथे जो बहुत ज़्यादा बूस्टअप करथे, बोलना चाहिए कोई एक पॉइंट होथे कि हमला बूस्टअप, आगे प्रमोट कर देथे वो गाना हा या वो पॉइंट हा, वो कौन सा गाना रहिस हे? छत्तीसगढ़ी में बोलबे तो मोर पहला गाना बूस्ट करिस, ओकरे से मोर जतना नाम है अभी छत्तीसगढ़ में केवल वही गाना से, तोर सुरता से। ओकर बाद तोर सुरता के बाद मोर सुन ले रे, सुन ले रे में बहुत पसंद करिस, ओकर जो पृष्ठभूमि रहिस, ओ गाना के जो पीछे जो स्टोरी दिखाए रहे ना, एकदम गाँव के स्टोरी दिखाए रहे। हमन शुरू से ना, मतलब तोर सुरता में स्टोरी दिखाए तो झुमका, जैसे गाँव के जो सबसे अच्छा झुमका, वो श्रृंगार के वो दिखाए रहे। ओकर बाद जाम, बिही बर एक ठो बिही के स्ट्रगल दिखाए रहे वो दूसरा गाना में। तो इस तरीके से हमन काम करे हन। तो मोर अब अगर बोलबे त तोर सुरता से ही मोर नाम होए हे, जतना होए हे। हमन ये गाना जरूर सुनबो, जो अभी जेकर बारे में बता रहे हैं। अभी गाओ ना, वही ला। यही वाला गाना। हाँ, हाँ, वही ला। अभी एक और गाना अभी बता। हाँ, सुन ले रे। हाँ, सुन ले रे। कुछ सुनाओ? चलो ठीक है। ये साथ में गाएगी। सुन ले रे गोरी, सुन ले रे, लागे नहीं तोर बिन मन हा रे। आजा संग मोरे चलना रे, जिनगी तोर बिन हवे सुन्ना रे। जादू भरे गोरी नैना ये तोर, सुंदर सूरतिया ओ चंदा कस गोल, मिठ मिठ लागे रे मया के बोल, हो गेव दीवाना एक नजर म तोर। कही दे रे गोरी, कही दे रे, बस गे तही मोरे दिल मा रे। Thank you. तो मोनिका जी, जैसे आप मन ह मुंबई से आए हो, यहाँ पर काम चालू करे हो, दर्शक मन काफ़ी पसंद करत हे, कैसे लगथे और कैसे देखथो आप मन पहली और अब के जो है चेंजेस ला? चेंज तो बहुत ज़्यादा होहे, पूरा ज़िंदगी बदल गे ऐसे लगथे। काबर कि पहले हिंदी गाना बर बहुत भाग दौड़ रहय, वहाँ भी मुंबई में जब मैं गे हूँ, बहुत स्ट्रगल रहिस हे, कंपटीशन के हे रहिस हे। मैं हिंदी गायिका हरव, मोर बगल वाली भी, फ्लैट वाली भी हिंदी गायिका है, इती उती उती। कैसे आगे बढ़ूँ, का करूँ, कुछ समझ में नहीं आत रहिस हे। माटी से जुड़ना जब चालू करे हूँ, छत्तीसगढ़ में आए हूँ, छत्तीसगढ़ी गाना स्टार्ट करे हूँ, फोक सिंगिंग स्टार्ट करे हूँ, तब जाके एक नाम मिलिस हे, दर्शक मन के प्यार मिलिस हे। और अब जाके जे मन मोला पहली बोले कि तुम छत्तीसगढ़ से आए हो, तुम नक्सली एरिया से आए हो, या छत्तीसगढ़ी भाखा के रिस्पेक्ट नहीं करे, वो मन अब छत्तीसगढ़ी गाना के इंतज़ार करथे, बोलथे कि आपका छत्तीसगढ़ी गाना कब आ रहा है। तब जाके बड़ा खुशी होथे कि यही मन हरे जो छत्तीसगढ़ी ला नीचे गिरात रहिस हे और आज यही मन रिस्पेक्ट करत हे। खैर, एक ठन बात कहे जाथे कि कला जो है ना कि कोई पहचान के मोहताज नहीं हो, कला बस दिखथे बस, यानी टैलेंट जो बात है ना वो दिख ही जाथे कहीं ना कहीं, कोई सा स्तर या कोई सा भी लेवल वो दिख ही जाथे। अच्छा, आप मन के जो गाना बड़ सुघर लगे रहिस हे, ऋषिराज पांडे जी के साथ जो आए रहिस हे, बगिया महके, तो वो गाना भी आप मन एक बार सुना के बता देव। आज थोड़ा जाम हो जाए, कहे के मतलब। मैं दो लाइन वो गाना के सुनात हूँ। सुन्ना सुन्ना बगिया महके, जब ले तैं आए राजा, जिया धक धक मोरे धड़के, तिर मा के सुन राजा। बड़ सुग्घर गाना गाथे मोनिका जी हा। जरूर जाओ, चेकआउट करो चैनल ला, जी म्यूजिक छत्तीसगढ़ में बड़ सुग्घर सुग्घर गाना। खाली आप मन यूट्यूब में सर्च करहू मोनिका वर्मा तो बड़ अकन गाना मिलही। और तोशांत कुमार जी के भी गाना बड़ अकन मिलही, अगर नाम सर्च करो, बस नाम ही ब्रांड बन चुके हैं। तो अच्छा, अब आप मन बताओ, स्टार्टिंग से जब काम चालू करे रहे हो, फिर अब ये लेवल बढ़ गए है, कंपटीशन भी बढ़ चुके हैं, सिंगर बहुत आ चुके हैं अब छत्तीसगढ़ में, अच्छा अच्छा सिंगर भी हवे जो मन छत्तीसगढ़ के लिए भी काम करत हे, खुद के लिए भी काम करत हे। तो अभी कैसन टाइप से आप मन ला काम करथो? देखो, मोला तो ऐसे लगथे कि नया नया कलाकार मन ला आना चाहिए। कंपटीशन जितना अच्छा रही ना, उतना ही ज़्यादा, समझ ले, आगे बढ़ही इंसान। काहे कि अगर मैं खुद, मतलब, यहाँ के कई जन सिंगर है, ओकर भयंकर बड़े फैन हरों। मैं खुद ऋषिराज के गाना सुनथों, है ना, और ओकरो गाना मैं बहुत पसंद करता हूँ। मैं चाहता हूँ कि ऐसे नया नया जितना जितना सिंगर है, वो मन आए और अच्छा अच्छा नया नया काम करे, ताकि हमन वो अच्छा काम करे तो हमला लगे कि दू कदम अउ आगे बढ़ो, हमार दू कदम आगे बढ़ के तो चार कदम बढ़े। ओकर से का है ना, छत्तीसगढ़ जल्दी प्रोग्रेस करही पूरा। अभी का है कि अभी आप देखो कि पहली गाना ला उतना सुनत नहीं रहिस कोनो, अभी तो ऐसे हो गए कि सब फोक सॉन्ग भी एकदम हिट चलत हे। और हमन जैसे फोक सॉन्ग हमन खुद करने वाला न अभी, ओकर बाद जैसे नयापन वाले गाना बनत हे, बहुत झन नया नया लइका मन बनात हे, ओमन ला मोर शुभकामनाएं हमेशा थे। और मैं चाहत हूँ कि अउ ज़्यादा जितना अच्छा स्तर बढ़त जाए, बढ़त जाए, ताकि छत्तीसगढ़ ला पूरा पूरा दुनिया जाने, सीधी बात। तो अब ओकरे बर लगे हन, अउ अच्छा लगथे कि कोई सामने वाला बंदा हमन ला बोलत हे कि भैया मैं ये गाना बनाए हूँ नया, देखो सुनो, हमन हमेशा अप्रिशिएट करथन और शेयर करथन। और अच्छा लगिस गाना तो ओला हमन बिना बोले शेयर कर देथन, ऐसे मतलब हमर मन के ये सोच है। खैर, कहे जाथे परिवर्तन जो है संसार के नियम है। स्टार्टिंग अगर हमर छत्तीसगढ़ ला देखे जाबो तो सन 2000 से स्टार्टिंग हो रहिस हे। संदेश एक मूवी आ रहिस हे, वहाँ से स्टार्ट हो रहिस हे। ओकर बाद जो है मोर छइयां भुइयां। तो आज के हम देखथन सिनेमैटिक जो फिल्मांकन जो होथे, फिल्म मन में, गाना मन में, बड़ सुघर हवे। यानी चेंजेस काफ़ी आ चुके हैं और जो क्वालिटी बोल दे जाथे, वो मा भी आजकल छत्तीसगढ़ के कलाकार मन हा, कैमरामैन मन, ये मन बड़ सुघर काम करत हे। तो मोनिका जी, आप मन ये बताओ कि अपन जो फैंस हवे, ओमन ला का कहना चाहू? आप मन ला इतना प्यार देथे, कैसन टाइप से ओमन ला अभिवादन करहू? छत्तीसगढ़ के जो संगवारी हे मोर, जितना मोर गाना मन ला पसंद करत हे, ओकर मन से मैं एक ही उम्मीद लगाए बैठे हूँ कि आप सबो झन, जितना झन छत्तीसगढ़ी गाना गावत हे, हमर माटी के गीत ला आगे बढ़ाए के कोशिश करत हे, सबके गाना सुनो, सबला आप शुभकामना दो, ताकि वो आगे बढ़ सके और अच्छा से अउ गाना बना सके। हमरे छत्तीसगढ़ के नाम रोशन होही, हमर माटी के नाम रोशन होही। जितना गायक गायिका हे, यूट्यूब में अपन गाना लावत हे, जितना छत्तीसगढ़ी छत्तीसगढ़ के नाम ला अउ आगे बढ़ाए के कोशिश करत हे, बस पूरा सहयोग करो, बस यही उम्मीद है आप मन से। अच्छा, तो शांति, अभी आप मन के अवइया का प्लानिंग है, कैसन टाइप के आप अब छत्तीसगढ़ ला परोसना चाहते हो यहाँ के ऑडियंस ला? अभी ना मैं हा, मतलब ऐसे है कि नया गाना तो बहुत सारा है, अभी आने वाला है। और हमन ना भरथरी ददरिया पे काम चालू करे हन अभी, और वो गाना बहुत जल्दी आही। अब का है कि मतलब हमर तो जड़ हरे ना फोक सॉन्ग है, तो मतलब वही सुन सुन के हमन आगे बढ़े, तो ओकर बर हमेशा इतना मया लगथे, प्यार होथे कि मतलब वो गाना दिन एक ददरिया तो हमन सुनथच, मैं तो डेली सुनथों, मतलब एक ददरिया सुनथोच। और ये सब के प्लानिंग ऐसे है कि अब ददरिया ला थोड़ा और थोड़ा अच्छा से, मतलब पुराना हमर जितना सिंगर वालों वाला प्रणाम है, इतना अच्छा काम करे हमन, पूरा पुराना जितना सिंगर है, फोक सिंगर है, अभी सुनील भैया भी फोक अच्छा गाते हैं, एकदम बढ़िया, है ना। तो हमर यही प्लान है कि फोक संगीत में भी अब थोड़ा अपन काम करेंगे और चालू कर देन हमन काम। नया गाना तो आते रही, फोक सॉन्ग अपन जो संस्कृति जड़ है, वो अलग करना है। अच्छा, अभी दीपावली के बहुत शुभ मौका है और आप मन के अंदाज जो है गाए के, कहूँ भी कहा जाए, ठीक है, तो दीपावली से, सुआ से संबंधित बहुत सारा हमर मन के पारंपरिक गीत हवे जो आज भी चलथे, आज भी जिंदा है वो गाना। जैसे आज के जो नया गाना है वो चलथे भी, लेकिन पुराना गाना ला भी आज यूथ मन भी सुनथे, सब झन सुनथे। जो पारंपरिक गीत है, ओकर तो बात ही निराला है। मैं ओकर दो लाइन, सुआ दिवाली के मौका है, सुआ गीत मैं आप मन ला सुनाना चाहत हूँ। चलो मन बसुरी बजाए जी हाँ मोहना रे, राधा रानी नाचे रुम झुम। रास रचाए कन्हैया सुअना रे, मृदंग बाजे रुम झुम। मोर सुअना मृदंग बाजे रुम झुम। तरी हरी नाना रे नाना, मोर सुअना तरी हरी नाना रे नाना ना, तरी हरी नाना रे नाना, मोर सुअना तरी हरी नाना रे नाना ना। अच्छा, आप मन के अवइया प्लानिंग का है, अवइया गाना कैसे टाइम से आप मन ह अब छत्तीसगढ़ ला देना चाहत हो या दुहू? हमन जो हन वो फोक गीत पे अपन काम शुरू करे हैं और मैं अभी अभी छत्तीसगढ़ में पहला महिला कंपोजर के रूप में अपन काम ला शुरुआत करे हूँ। तो धीरे धीरे ऐसे गाना कंपोज करत हूँ जे यहाँ के लोगन मन ला बहुत पसंद आही, आशा है ऐसे। और बस काम चलत है, धीरे से वो आही प्लेटफॉर्म में, सब देखिए। अच्छा, यूथ मन ला या अपन जैसे सिंगर मन ला या आप मन ला जो आप मन से सीखथे, आप मन से इंस्पायर होके अउ आगे काम करथे, ओमन ला का मैसेज देना चाहो? मैं बस यही मैसेज देना चाहत हूँ कि आप माटी के लिए जितना काम कर सकत हो, जितना दे सकत हो, छत्तीसगढ़ी लैंग्वेज ला जितना परोस सकत हो, वो परोसो। जितना हमर भाखा आगे बढ़ही, हम आगे बढ़बो, हमर राज्य आगे बढ़ही, हमर देश आगे बढ़ही। तोशन जी, आप मन यूथ मन ला अपन जैसे आप मन से इंस्पायर होके जो भी आज यूथ मन आगे बढ़त हे या सीखना चाहत हे, ओमन ला आप मन का मैसेज देना चाहो, का कहना चाहो? बहुत दिन से मन रहिस हे मैसेज दे के, लेकिन आज सीजी नेटवर्क से जुड़े हों तो ये मैसेज ला पब्लिक तक पहुंचाना चाहत हों कि जितना भी नया लइका मन काम करत हे अभी, जितना जो भी आत हे, चाहे गाँव, छोटे गाँव से आए, जेकर पास बजट नहीं है या फिर थोड़ा पैसा की दिक्कत है या कुछ है, तो मोर से संपर्क करो, मोर इंस्टा आईडी, फेसबुक में मैसेज करो, मैं जितना हो सके सपोर्ट करहूँ। और अच्छा कंटेंट रही तो मैं फिल्म बनाता हूँ, मतलब ऐसे। और हमन गाथन भी, मतलब अभी हमन कांकेर बस्तर साइड के गाँव के लइका मन अच्छे गीत गाथन, रांझा रे करके, रांझा रे। और जैक नेताम करके वही एरिया के हरे लड़का है, डायरेक्शन करे है और इंदुवती और विक्की करके अच्छा है, वो बेचारा मन बहुत अच्छा प्रयास करे, बहुत अच्छा डांस करता है। तो अब वो जैसे वो बना, मोर से कॉन्टेक्ट करिस, हमर से कॉन्टेक्ट करिस, मोर से कॉन्टेक्ट करो, मोनिका वर्मा से कॉन्टेक्ट करो, हमर मोर छत्तीसगढ़ी गाना मन के जो डायरेक्शन करथे अनुराग निर्मलकर, है ना, ओखर एवीएफ फिल्म से, ओखर से कॉन्टेक्ट करो। हमन ना नया यूथ मन बर, नया लइका मन बर हमेशा अवेलेबल हन, जितना सपोर्ट हो सके। ओकर बर बजट नहीं है तो हमन फ्री में बनाबो। तो आपके माध्यम से संदेश देना पूरा जितना संगवारी मन कि हमर से कॉन्टेक्ट करो, हमन आप मन के पूरा सपोर्ट करबो। चलो, एक बात तो बहुत अच्छा कहिसे तोशान कुमार जी, हाँ, जो मैसेज के तौर पे आप मन ला बताइस हे कि आप मन काम करना चाहत हो, आप मन के अगर अंदर टैलेंट है, तो संपर्क करो तोशांत कुमार जी से, मोनिका वर्मा जी से, संगे संग आगे बढ़ो। अगर पैसा संबंधित भी बात आथे तो वहाँ पर भी ये मन वहाँ पे हेल्प करे बर तैयार है। आपके गाना अगर पसंद आ गे, अगर आपके वीडियोस पसंद आ गे, अगर आपके लिरिक्स पसंद आ गे, तो बिल्कुल आप मन ला सपोर्ट दी जाही। और सीजी नेटवर्क तो जो है कलाकार मन के लिए तत्पर तैयार हवे। तो मोनिका जी, हर किसी के लाइफ में का होथे, अपन भी काकरो से सीखथन, हमर भी एक प्रेरणा स्रोत होथे, हम भी काकरो से इंस्पायर होके आगे बढ़थन कि यार हमला इकर टाइप से आगे बढ़ना चाहिए, हम मतलब देखते हुए आगे बढ़थन या कोई कॉन्सेप्ट को लेके, ऐसा टाइप के अपन के भी कुछ हवे? मैं तो हाँ, सबसे पहले जब सीखे के, मैं 9 साल कोलकाता में शास्त्रीय संगीत सीखे हूँ, है ना। तो मोर सबसे बड़े, मैं जेला अपन गुरु मानव कि मतलब एकर जैसे बनना है, वो रहिस कौशिकी चक्रवर्ती। आगे बढ़त गे हूँ, संगीत सीखत गे हूँ, ओकर बाद छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में जब आए हूँ तो मोर सबसे जो जेला मैं अच्छा मानत हूँ, जेकर से मैं हा प्रेरणा लेत हूँ, वो है कविता वासनिक जी। मोला ओकर जैसे गाना है, ओकर मन से ही आगे बढ़ना है, बहुत अच्छा मोला मानत हूँ। और इंडस्ट्री में आए बर मोला बहुत झन मन सपोर्ट करिस हे। गुरु सिखाइस हे राजा बनर्जी जी, वो सर सिखाइस मोला। ओकर बाद उदय दास जी, उदय दास दादा जो है वो एक प्लेटफॉर्म दिस हे, तब मैं हा स्टेज शो जब करना रहिस हे, उदय दास दादा मोला प्लेटफॉर्म दिस हे, तब थोड़ा आगे बढ़े हूँ। जब फिर मोला आना रहिस हे प्लेबैक सिंगिंग में, तो तोशांत सर जी मोला सपोर्ट करिस हे। तो ऐसे तैसे करके धीरे धीरे जर्नी आगे बढ़ गई है और सबके प्यार मिलत जात हे। सीजी नेटवर्क के बारे में आप मन के का कहना है, कैसन विचार है? सीजी नेटवर्क जो है वो कलाकार मन ला आगे बढ़ाथे, कलाकार मन के संदेश जो है वो जन जन तक पहुँचाथे। बहुत बढ़िया काम आप मन करत हो और छत्तीसगढ़ के जनता मन भी आप मन ला बहुत प्यार देवत हे। आप मन ऐसे ही आगे बढ़ो और सब कलाकार के जो मैसेज है वो सब जन जन तक पहुँचे। ये चैनल ला लाइक सब्सक्राइब करो और जितना भी कलाकार मन के मैसेज ये में दिए जाते सब शेयर करो ताकि पूरा जन तक अगर जो संदेश हो। तोशांत जी, आप मन के का नजरिया है सीजी नेटवर्क के बारे में? देखो, मैं जैसे हमर शुरू से पढ़न रही से बोलथे ना कि जो पत्रकारिता है, मीडिया है, वो समाज के दर्पण होथे, है ना? तो समाज के दर्पण, हाँ, एक कलाकार, एक पब्लिक फिगर ला जो भी है, ओला लोगन तक कैसे पहुँचाही? तो लोगन तक पहुँचाए बर ये मीडिया ही काम आथे। तो सीजी नेटवर्क जो चैनल है, पहली बोल देता हूँ, जाके सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। बहुत अच्छा प्लेटफॉर्म प्रोवाइड करत हे, अच्छा इंटरव्यू लेथे, ताकि हमर मन के संदेश आप तक पहुँच सके। तो हमन आपसे रिक्वेस्ट करत हन, निवेदन करत हन कि ये चैनल ला सब्सक्राइब करो। बहुत अच्छा, बहुत अच्छा कंटेंट, बहुत अच्छा इंटरव्यू लेथे। त संगवारी हो, बहुत अच्छा लगिस मोनिका जी से गोठ बात करे में, तोशांत कुमार जी से भी गोठ बात करे में। बने रहो आप मन सीजी नेटवर्क के साथ। और अगर आप मन ला हमर मन से गोठ बात करना है तो अपन हमर इंस्टा पेज में अपन डायरेक्ट डीएम कर सकते हो। तब तक के लिए बने रहो कैमरामैन मनीष देवांगन के साथ। मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।